अखरा भांठा करव भैया। भगवान के परम श्रद्धालु भक्तजन, भक्तिमती मंगलमयी माताएं बहनों, नौजवान साथी मन, भगवान रूप छोटे छोटे बाल गोपाल, बड़े सौभाग्य की बात, आज आपके गांव में गणेश जी की कृपा अउ आयोजन करता उंकरो कृपा, तब ये मंच सजे हे अउ आप सब जुरियाए हो, जेमे हमू मन संघर के आए हन अउ भजन करे बर प्रयास करत। तो सबले पहिली ताली बजा के भजन किया, ओकर बाद कथा सुनो। हैं? गोठियाए बैठे हन, कुड़होना कन गोठियाबो, लेकिन सबले पहिली राम नाम गाबो। गाना हे अउ ताली ला, ताली ला बीच के मन में सबला भगवान के नाम गाना हे अउ ताली ला पक्का। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। बाजा नहीं बाजे, बोरहम झर रबे, अभी पावर देखना हे मन कि बजाथे कि नहीं बजाथे, तब पता चलही। बाजा बाजथे तहन कई झन मिटका देथे। हाँ? हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। बंसी बजैया कृष्ण कन्हैया, बंसी बजैया कृष्ण कन्हैया, मुरली बजैया कृष्ण कन्हैया, मुरली बजैया कृष्ण कन्हैया, गिरधर नागर बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। अरे, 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 अरे। कतको झन एक्टिंग भर चलत, कतको झन के मैं जानत हंव, एती ल देखबे त बजाथे, लेकिन बजत नहीं हे। त ठग मत, ते ठगाबे। हाँ? गंगा के धार बोहाथे, जब गंगा में डुबकी लगाए बर आए हे त नहा ले। हाँ? ए करा के नी नहाओं कबे त साध रबे। बोलो बजरंग बली की जय हो। राम नाम के भजन गाबे त भर झोली पाबे, अउ नी गाबे त पाए हस तहू ल गंवाबे। हैं? अइसे भगवान के दया। ओकर बिना एक पत्ता नी हिले। हिलही का? बइठे हस ते उठे नी सकस का कहा? निमान से। ओकर दया हे तब तो सब कुछ हे। अब जेकर सब कुछ ला दे ला उपयोग करत हस, खात हस, अउ ओकर नाम दू घांव भजे बर ढेरियात हस, तब बेईमानी हे नहीं। जिसका खाते हो उसका गाना चाहिए। हाँ? पूरा संसार ओकर हे, अउ तहूं ओकरे चल, त ओकर नाम बर मत ढेरी। अउ ताली, ताली बिल्कुल नहीं बाजत आई हो। बोलो राजा रामचंद्र की जय हो। बजात होते ताली नहीं होय, कते कते कर बाजत हे तेकर कोई ठिकाना नहीं। एको झन तो, एको झन अइसे कर दे। ते लइका से के लाए। ताली कते ल कथे पहिली जान, ए हरे ताली, एला ताली कथे। जब भजन करना हे अउ बजाना हे, त ये दोनों हाथ अइसे चटकना नहीं चाहिए। ए हरे खुला ताली। हाँ, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। खुला मन से भगवान ला पुकारो, जरूर आपके मनोकामना पूरा होही। तो ताली बजाओ दाई। हाँ, सब झन के हाथ दिखही पक्का, ए हरे ताली। चने वही चबाते हैं, चने वही चबाते जिनके दांत होते हैं, चने वही चबाते जिनके, देख ना गोठियाय तक नहीं। चने वही चबाते जिनके दांत होते हैं। भोभला ल देबे त मर जाही नहीं। चने वही चबाते जिनके दांत होते हैं, सत्संग में ताली वही बजाते हैं जिनके दोनों। सब कर हवे, सब कर हवे, के ठन हवे, त कहाँ हे? त उठा ना अउ बजा। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली मैं देख डारे। अइसे मत का, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये हरे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। नहीं ते ऊपर वाला दीही गारी, नहीं ते ऊपर वाला दीही गारी गा। जय हो। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। ओ दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। बोलो गजानंद महाराज की जय हो। बजरंग बली की जय हो। गांव के शीतला माता की जय हो। अपन अपन दाई ददा की जय हो। अपन अपन घर वाला की जय हो। अभी तीजा उपास रहे हस नहीं? अरे तीजा रहे हो नहीं वो? काकर उपास हे? गुड्डू के पापा के। मइके मा करत हो। अउ गुड्डू के पापा के जय नहीं कबो तो कैसे बने? बोलो बजरंग बली की जय हो। तो चलो आज गणपति के दरबार में बैठे हैं, ओकरे सुमरनी कथा सुनो, है ना? गणेश जी कथा चलाबो, चलाबो, चलाबो। नहीं देखा तो हूँ कतका वो टेटी। बोलो गणेश भगवान की जय हो। कैसे आइस गणेश दुनिया में? चलो सुंदर भगवान के कथा में मन लगाओ। एक समय के बाद देवों के देव महादेव अउ संग में हे माता पार्वती, अखंड समाधि लगाए भोला, अखंड समाधि लगाए हे भोलेनाथ। अउ ओकर बगल में कोन बइठे हे? अरे संग बिराजे पार्वती। मैं जपूं सदा तेरा नाम, दयालु दया करो। जपूं सदा तेरा नाम, दयालु दया करो। मैं तो भजूं सदा तेरा नाम, दयालु दया करो। मैं तो भजूं सदा तेरा नाम, दयालु दया करो। दयालु दया करो, दयालु दया करो। दयालु दया करो, दयालु दया करो। मैं तो जपूं सदा तेरा नाम, दयालु दया करो। मैं तो जपूं सदा तेरा नाम, दयालु दया करो। भजूं सदा तेरा नाम, दयालु दया करो। भजूं सदा तेरा नाम, दयालु दया करो। राजा रामचंद्र की जय हो। शंकर अउ पार्वती तपस्या में बइठे रहय, दूनों जोड़ी जाओ। 12 साल बीत गे। के साल? ये दाई, हमन तो एक दिन उपास रबे नहीं, खाए के जोरा पहिली करथन निमान से। काली उपास रहना हे तब आज सांझ किन दूध बधवा डारी, दूध। काली आधा किलो दूध देबे दीदी, उपास रहूं। गुड्डू पापा का एक दर्जन केरा लाबे, अउ करिया वाला अंगूर आधा किलो। त काली उपास रहना हे, तेकर जोरा पहिली हो गे। त वो अइसे हे हमर उपास। बोलो बजरंग बली की जय हो। उपास रही ते नहीं कहीं खात पियत हे, त ओ सियनहिन चाह पी लेन बेटी, दिन भर कहींच नहीं खाए। ओला चाह ल पिया दी। बोलो दुर्गा मैया की जय हो। शिव पार्वती अखंड समाधि 12 साल। हाँ? अब 12 साल के बाद अचानक पार्वती जाग गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। दूनों के दूनों बइठे हे समाधि में, लेकिन पार्वती के आंख खुल गे, जाग गे, ध्यान टूट गे। अब ध्यान टूट गे तब पार्वती देखिस त ओ आंखी ल मूंदेच हे। ओकर गोसइया, "अई टार दई, एला नी डोलांव। मैं जागेंव, जागेंव, एकर अभी आंखी मूंदा बइठे रहा।" उठिस अउ माता पार्वती नहाय ल चल दिस। तपस्या ले उठिस अउ कहाँ गिस? नहाय, नहानी। चार दिन नी नहाबे नी, काकरो तीर में बइठबे नी, घुद दी। अमटई न अमटई। 4 दिन ते नी नहाबे, त बगल वाला आदमी तोला पसंद नी करे। वो 12 साल ले नी नहाय हे, बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ नहानी म गिस, हाँ, नहाय के सामान धर के, नहानी के सामान तुंहर बर विचित्र रथे दाई हो। बाल्टी ल चेक करबे त पता चलथे, नरिहर बुच, डोड़का बुच, जनरल स्टोर वाला पुचपुची, खपरा, पथरा, ओतको मन नी माढ़े त कई झन कपड़ा ला अइसे करके। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब्बड़ रगड़ई घसरई हे वो दाई माई मन। कतको जल्दी हे कबे, कतको ते जल्दी इमरजेंसी हे का, तरिया नहाय ल जाही नहीं, भले देहे पाँव ला लगड़ई नी होही, देरी होत हे कहिके, त अउ नहीं ते कनक नेंगहा ल करहीच। तेकर बादे नहाही, बोलो दुर्गा मैया की जय हो। हैं? जे पचरी महतारी मन नहाथे नी, पूरा मलई उखड़ जाय रथे। वो तो बस्ती भर के एड़ीच घसई। पार्वती मैया नहाय के चालू करिस, अउ नहाय के चालू करिस तब रगड़े के चालू करिस। 12 साल। अउ जब रगड़िस, अउ गोजा गोजा मई निकले। ये दाई, अतेक अकन मई मोर देह पाँव में। तब तो रगड़ई में भिड़ गे, रगड़त जाय, निकलत जाय, का मई तेला सकेलत जाय। फेर एती लगड़े, फेर निकले मई तेला सकेले। हाँ, ये हाथ ला लगड़िस, ये गोड़ ला लगड़िस। सब शरीर ला मलमल के, मलमल के नहाथे, अउ मइल निकले तेला सकेलत जाय। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब्बड़ अकन मइल सकला गे। अब वो मइल ला लोंदी सहिन बना डारिस। ये दाई, अतका अकन। अब खेले खेल में माता रानी वो मइल ला अइसे अइसे करत, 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 करत मइल ला का बना दिस? दू ठन गोड़ बना दिस, चार ठन हाथ बना दिस, पेट बना दिस, पीठ बना दिस, मुड़ बना दिस, नाक बना दिस, कान बना दिस, आँखी, पुतरी। मइल के खेले खेल में नहात नहात माता पुतरी बना दिस। बोलो जगदम्बा मैया की जय। हैं? तो बनाने वाली कोन हे? साधारण मिस्त्री नी होय हो। तोर गांव के मिस्त्री बनाथे त कतका सुंदर रथे मूर्ति ह। वो तो माता रानी बनाय हे अपन हाथ में। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। मालनिया वो दाई, मालनिया वो भवानी, मालनिया वो दाई, मालनिया। मालनिया वो दाई, मालनिया वो दाई, मालनिया वो दाई, मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया, तोर से हारेंव दाई दुर्गा। जय हो। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। बोलो शंकर भगवान की जय हो। माता पार्वती खेले खेल में मइल के पुतरी बना दिस दाई हो, अउ नहा खोर के तैयार। त नहानी निकलिस त मइल के पुतरी ल तक धरे धरे निकल। अउ नहा खोर के कहाँ गिस? सिंगार करे बर बइठे। नहा खोर। आघू म बड़े जानदार पान। हाँ। अउ वो जइसे तेल फूल चुपरहूं कि कइसे, त नख ला देख पारिस। त बड़े बड़े बाढ़े हे नख हा, 12 साल। ये दाई मइल हो। पहिली मइल म ल हेरिस, उहां ल पत्ती धरिस अउ नख ला, नख ला, नख ला काटत जाय, काटत जाय, काटत। तैं अब्बड़ बेर ले नहाबे ते गुदगुद ले फीज जाथे नहीं हाथ। संडे वनडे कस के कपड़ा कांचबे, देखबे 1 घंटा ले गिदगिद ले फीज जाथे, से ठरप जाथे। अइसे काटत, काटत। अच्छा फीजे रहय गुदगुद ले हाथ, अब्बड़ बेर ले नहाय। पत्ती ह चरर ले घसिया गे, न काटत चर, चक ले कटा गे। पार्वती कहाथे। तर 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 लहू बोहाय चालू। पार्वती कथे, ये तो, ये तो, ये तो, तो लहू चुचवात। कामे पोछंव, कामे पोछंव, कामे पोछंव। त लुगरा, लुगरा दिखही, हाँ, दाग पर जाही। कामे पोछंव। त मइल के पुतरी ल ओकर मढ़ाय रहय। मइल के पुतरी बनाय हे, तेला मढ़ाय हे। पार्वती के अंगरी ले लहू चुहत हे, मइल के पुतरी म चुहा दिस। बोलो दुर्गा मैया की जय। पुतरी म चुहा दिस। अउ जइसे माता खून परिस पुतरी में, का हो गे? जिंदा बालक बन करके, अरे तुरत प्रकट हो जाते हैं। जिंदा बालक बन करके। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। ओ मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। काग से हंस बनाते हैं, काग से हंस बनाते हैं। काग से हंस बनाते हैं, काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। बोलो राजा रामचंद्र की जय हो। जय हा तुंहर ठेका हे दाई हो। अब बाकी कथा के हे हमर ठेका, तुंहर डहर ले कमजोरी गए, तहन हमरो बैटरी। पार्वती मैया के खून चुहते ही मइल के पुतरी में जान पर गे अउ जिंदा बालक बन के प्रगट हो गे। कतका बड़ लइका? मड़ियाय वाला लइका नो हे, बइठे वाला लइका नो हे, सीधा खड़े वाला लइका प्रगट। अब प्रगट होते साथ का कहाथे? माँ प्रणाम, दाई पाँव परत। पार्वती देखिस, ये दाई, छक छक ले गोरा नारा, हिष्ट पुष्ट सुडोल। पार्वती के सिरजन ह खड़े हे, पार्वती के रचना बेटा खड़े हे। पार्वती छाती म पोटार लिस, आ बेटा, मोर तन के मइल से तोर निर्माण होय हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब्बड़ मया बेटा बर महतारी के, हाँ? अब्बड़ेच मया। सबले ज्यादा मया करने वाली संसार में माता हरे। बोलो जगत जननी माता की जय हो। महतारी नी रतिस ते मया के नाम नी रतिस। बोलो बजरंग बली की जय हो। ममतामयी माता कथे नी, कथे नी, ममतामयी माता, ममतामयी पिता नी कथे। पिता खाली गुरेरे। लइका बर दई ह झगड़ जथे अपन गोसइया से, जब होही तब रटा रट दे देथे। अरे, पाछू डहर लुका देथे, लइका गलती होय रथे तब होता फटाफट दे देथे, तो चूस दे, चूस दे, लड़ जाय। बेटा बर मयारू माता। आज माता छाती में लगा लिस, लइका पाँव परिस अउ का कहे, दाई, मैं तोर सेवक हों, तोर दास, मोला आदेश कर माता, मैं का सेवा करंव? आदेश कर, मोर लइक बूता बता, बूता। माता पार्वती कथे, ते नानचुन लइका का बूता कर? नहीं, मैं ठेलहा नी रहंव। अई वो, अई, मोर लइक बूता बता, बूता। पार्वती कथे, बूताच करबे रे, त मैं ठेलहा नी रहंव भाई। जा मुहाटी कर, जा दरवाजा कर, खड़े होके पहरा देबे बेटा। बोलो दुर्गा मैया की जय। मैं भीतरी में सिंगार करत हंव, अब मुहाटी कर खड़े होके पहरा देबे। अब बिना मोर आर्डर के कोनो ल खुसरन, कोनो ल खुसरन न देबे। नानचुन फरसा दे दिस माता जगदम्बा, फरसा। नान गणेश के हथियार का हे? फरसा। नानचुन लइका फसरा ल। अउ जइसे दरवाजा कर आइस, पहरादारी चालू। एक घाव एती जा, एक घाव कोई आएगा ना, क्या नोंगा का। परसा ल धरे नान के, हाँ। बात बात नहीं मानी, चाक ले दे दूँ, अइसे कहे नान चुले। अउ उहाँ कोनो च नहीं हे, वो अपने अपन अपने सन गोठियात हे, मुहाटी म पहरा देत हे, पहरा दे, एक घांव ओती जाय, एक घांव एती आय, बस पहरा चालू। अचानक ओकरो आँखी खुल गे। काका, बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बोलो शंकर पार्वती, पार्वती, कैलाश ला खोजे शंकर भोला। पार्वती, पार्वती, कैलाश ला खोज डारत हे, नी पात। तब आखिरी में उही दहन आत, कती, उही लइका फरसा धरे तेती। एती ओती सब दहन खोज डारिस, कैलाश में पार्वती नी पाइस। तब शंकर भगवान का करिस, आइस अउ सीधा गर्भ गुफा में खुसरत रहिस। बोलो दुर्गा मैया की जय। जी हाँ, पार्वती श्रृंगार कर आइस अउ त्रिशूल वाला भोलेनाथ सीधा। लइका कथे, "जय।" वो नानचुन लइका पहरादार खड़े थे। "जय, कइसे खुसरत हस? कोन हस तें ह?" का। वो लइका फरसा धर के खड़े थे, शंकर भगवान ला का, "कोन हस तें? आ ले हस सुटुर सुटुर खुसरत हस।" शंकर भगवान कथे, "तें कोन हस रे? हमरे घर कर खड़े होके मोला कोन कथस? तें कोन हस?" "हम महतारी के लइका हन," कहे। "हम माता के बेटा।" अंदर जाना मना है, सुन, माता का आदेश है, जब तक ओकर आज्ञा नहीं होही, अंदर जाना मना है, आप लौट जाइए। शंकर भगवान के मन आतुर रहय, एक तो 12 साल में जागे हे, पार्वती ल देखे बर तरसत हे। हाँ, अब्बड़ मया निमान से अब्बड़, दुनों झन में कतका बता नहीं सकत ततका। बोलो दुर्गा मैया की जय हो। उंकर सहिन तो जोड़ीच नहीं है, शिव पार्वती सहिन दुनिया में जोड़ी नहीं है। सबले नंबर वन जोड़ी कहलाथे शिव अउ, काबर हर जनम में मिलथे। शिव अउ पार्वती हर जनम में मिलथे। अउ आजकल वाला जोड़ी एक के जनम हसूल नहीं परत। झगरा रे, लड़ाई रे, भगई रे, अटका पटका। आखिरी में का कहाथे जानथस? भाई के तलाक लूं। अब ओकर शादी में का गाना बाजे हे जानथस? सातों जनम में तेरे मैं साथ रहूंगी, सातों जनम में तेरे। भइगे, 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 भइगे। चलत रथे नहीं गाना। सातों, अइसे कथे। का? सातों। अच्छा। एक जनम ह रंग ढंग नहीं परत हे, सातों करत। हैं? ये गाना को पाल सुनबे त बड़ ढंग के, हाँ? मर भी गया तो अइसे कथे। कइसे मसान घाट डहर आबे? बोलो दुर्गा मैया की जय। शंकर अउ पार्वती के जोड़ी कइसे हे? जनम जनम का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। ओ जनम जनम का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। जनम जनम का साथ भगवान कथे, "रे बालक, हट जा रास्ते से, बीच में बाधा मत पर, घुस, मोला भीतरी जाना हे, पार्वती से मिलना हे मोला जरूरी, हट।" लइका कथे, "जबरदस्ती मत कर," कहे वो लइका। तोला समझ में नी आय, नी खुसरना हे कथों त। शंकर भगवान समझाय गा, तुझे पता है मैं कौन हूँ? मैं शंकर भगवान हूँ। लइका कथे, ते कोनो भगवान हो, हमला का करता? हमला तोर से मतलब नहीं हे, हमला माता का आदेश से मतलब। मैं अंदर जाने नहीं दूंगा। दुनों में टकरार चालू। मनात मनात थक गे, लइका नी मानिस, शंकर भगवान घुसिया गे। हटेगा या मारेगा कि? मार दूं। 15 घंटा होगे तोला समझा, समझ में नी आय। लइका कथे, "कोन ला डरवाहूं?" कथे, वो तो लंबा त्रिशूल में डर्रा जाहू। महूं धरे हों, महूं धरे हों परसा। शंकर भगवान अब्बड़ समझाइस, नी मानिस, अंतिम में शंकर भगवान घुसिया गे। हाँ? उठाइस त्रिशूल। अब वो लइका ऊपर। लइका कथे, मैं तोला देखत रहूं। त्रिशूल ओकर दान लगिस, तहां लइका तक फरसा ला त्रिशूल में टेका दिस। अब शंकर भगवान पेले, एती ले लइका। शंकर भगवान कथे, नानचुन फरसा नी पेलाय रे। त्रिशूल में फरसा ल रोक दे। अउ शंकर ताकत लगा। शंकर भगवान फेर सोचे गा, कोनो देखत होही, त मुही ल दोष दिही। नानचुन लइका सन सियान ह मारी पीटा होही, त गांव के मन कोन ला गारी दिही? सियान ला दिही नी। एला लाज नी लागे, नानचुन गेदा लइका सन मारी पीटा होत हे। कइसे करों? घुच ना रे, खुसरन दे कथों त। तोला समझ में नी आय काय हो लइका? नीच मानिस। शंकर भगवान कथे, अब मरबे तेला काय करहूं, ते कहना नी माने भोला के। अब शंकर ला ललकारे हा, तब तोर अंतिम समय आगे किहिस। हाँ, फरसा ल फंसाय रहिस त्रिशूल में, ते त्रिशूल ला निकालिस शंकर जी, अइसे गति से मारिस त्रिशूल। लइका के घेंच ला घुस्सा मारिस, मुड़ी कटइस अउ आकाश, अतका धुरिहा फेंकिस, आकाश। घेंच ल काट दिस लइका के। थोड़ा देर लइका अइसे अइसे करिस। पूछबे तेकर बाद अउ हड़बड़ाथे। कई गांव म शीतला म पहुंचनी के दिन नी, पदना वदना बदे रथे ते मन। उहां तहन मुड़ी ला, मुड़ी भीतरी तहन पुजा गे, अउ कुकरी के ढेंठू ल चपक के निकलत, अउ फेंक दिस, त वो पुजा हे तहू ह। मैं देखे हूं पहुंचनी के दिन। बोलो दुर्गा मैया की जय हो। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। जय हो। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। हो रमैया मेरे राम।